अवां सां ब्रेकिंग न्यूज़ शेयर कंदासीं ठुल मां, जिथे सियालनि जे पुल वेझो पुलिस जो ॾुआरियुनि सां मुबैना मुक़ाबिलो थियो आहे। जॾहिं त पुलिस जी फायरिंग जी ॾे वठि में हिकु ॾुआरी हथियारनि समेत गिरफ़्तार करे वरितो आहे। अहम ख़बर आहे, अवांखे अपडेट कंदा हलूं त ठुल में सियालनि जी पुल वेझो पुलिस जो ॾुआरियुनि सां मुबैना मुक़ाबिलो थियो आहे। मुक़ाबले में फायरिंग जी ॾे वठि पिणु कई वई आहे। तफ़सील मालूम कंदासीं हफ़ीज़ सुमरो खां। जी हफ़ीज़, कहिड़ा अपडेट्स आहिनि? जी बिल्कुल, ठुल जे ए सेक्शन पुलिस ठुल जो सियालनि जी पुल वटि पुलिस ऐं ॾुआर मुबैना मुक़ाबिलो थी पियो, जंहिं दौरान फायरिंग जे वटि दौरान हिकु ॾुआरी अनिवाज़ हसीराणी जेको आहे उहो हथियारनि समेत पुलिस गिरफ़्तार करे वरितो आहे। मुंहिंजो राब्तो थियो आहे त ठुल लियाकत लाचारी सां हुनजो चवणु आहे त असांखे खुफ़िया इतला मिलियो त ॾुआरी ॾोहे इरादे सां सियालनि जे पुल वटि बीठा आहिनि ऐं हुते पहुतासीं मुक़ाबिलो थी पियो, जंहिं दौरान हिकु ॾुआरी जेको आहे हथियारनि समेत गिरफ़्तार करे वरितो आहे। उन मथां ॿ अलॻि अलॻि पुलिस मुक़ाबले ऐं गैर क़ानूनी हथियार रखण जा ॿ केस दाख़िल बि कया विया आहिनि। उन सां गॾु गॾु जेके धारियल आहिनि हिकु ॿ ॾुआरी उहे फरार थी विया, उन्हनि ते बि जांच कई वञे, जल्दी उनखे गिरफ़्तार कयो वेंदो। मां तव्हांखे ॿुधाईंदो त पुलिस जो चवणु आहे त ठुल ऐं भरपास जेके ॾुआरियूं सरगर्मियूं आहिनि उन्हनि जे ते कंट्रोल करण लाइ पुलिस जो गश्त बि जारी आहे। जी ठीकु आहे, वॾी महिरबानी अवां जी अपडेट करण लाइ।